राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक कहाणी सुणावांगे, बहुत सुथरी शिक्षाप्रद कहाणी है। अर जीजी, एक नशेड़ी बाप की करतूत देखियो। अर बेबे जित जान बचाण ताईं जै एक झूठ बोलणा पड़े ना, हाँ, तो वो 100 सच तै ऊपर होया करे। होया करे जीजी। हाँ, अर तब ये सुणियो, एक का दो पति पत्नी थे जीजी, और उसका एक छोरा और एक छोरी। बेबे इतने गरीब थे, अक मान ले तू कच्चे घरां नै लीप दिया करें। हाँ। अपणे नै लीप पोत कर राखें सुथरा, हाँ, पर कति गरीब। तो बाबू पीवे था दारू। इब माँ बेबे न्यू सोचती, हरेक माँ बाप न्यू सोच्या करे, अक मेरी बेटी नै कोई सा नशेड़ी मिलैगा, हाँ, ले मैं इसनै तो पढ़ाए दूं सूं। खुद बेशक दुख पा ले। बेशक दुख पा ले, चाहे झाड़ू पोछे करती, चाहे बे किसे को और काम करती, पर अपणी छोरी की फीस भरती, उन्नै पढ़ावे। हाँ। Our new सोचे, मेरी जिंदगी तो बर्बाद होगी, बालकां की तो बच जाएगी। की तो बच जाएगी। हाँ। अर तो जीजी के होया, वो छोरा भी बाबू जिसा देखेगा, करेगा, वो छोरा भी दारू पीण लग गया। वो न्यू नहीं कहा करे, माँ पर पूत, पिता पर घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। हाँ। अर तबे दारू पीण लग गया, वो तो दो हो गए। हाँ। इब वा बेचारी अपणा घर का भी गुजारा करणा, वो तो जिसा करें उसा सांझ का पी के बड़ जाए। हाँ। अर तो के हुआ, वा छोरी सुथरी इतनी जीजी, जणु बेमाता नै बैठ के घड़ रखी सै। हाँ। अर तै स्कूल में जा रही थी। हाँ। एक दिन बड़े साहूकार घर का बालक, हाँ, अर वा छोरी स्कूल में तै लिकड़े थी, अर उसनै देख ली। हाँ। अर तब बोल्या, उसका तो बेरा ना, वो तो हरर फरर उससे कहने लखा। वो तो इतनो मोहित हो गयो है। इसा मोहित हो गया, न्यू कब, अर खानदानी घर का छोरा, हाँ, न्यू नहीं। हाँ। पर वो के, कई बार मेरी गैल भी बण्या करे, मन्नै घणा सुथरा बालक दिखे ना, मैं कहने कई बार लखाए जा। होए जा सै जीजी। हाँ। हाँ। इब हम तो डोड हो रहे हैं, कोई भावना उसी थोड़ी हो है, पर एक सुंदरता देखण की होया करे। हाँ। और तब उसका तो बे वा मन बस गई, उसका के हो गया कि जणु तो मेरा तो इसतै ब्याह हो गया। ब्याह हो गया। तो घरां जाके अपणी माँ नै बोल्या, माँ री एक बात बताऊं? बोल्या, हाँ बेटा बता। बोल्या, माँ आई उस फलाणे स्कूल में, अरे कितनी सुंदर लड़की है, और मेरा उसतै ब्याह कर दो नहीं पापा का, तो मैं के कहूँ? हाँ। मम्मी कर दो ना। बोले, ये एक बेटा न्यू ब्याह ना ब्याह कर बावले। के बेरा अगल्यां का के कुछ हिसाब किताब सै। हाँ, किसकी छोरी सै भाई? हाँ। बोल्या, जब माँ तू मेरी गेल स्कूल में चाल पड़, हाँ, और तू उसतै बूझ लिए सारी बात। हाँ। देख ना तो मैं बोल्या हूँ उसनै, ना मैं उसकै नै लखाया हूँ। हाँ। और तब बोली के ले बेटा, तेरा इतना मन आ रहा है तो चालूं हूँ। हाँ। बेबे स्कूल में चली गई, वो की बाट में खड़ी को डाण लिकड़ा क्लास में तै। हाँ। और तो बोली, आ बेटी, ए, तू तो बहुत सुथरी छोरी। और तब बोले, हाँ आंटी, के काम था? न्यू बोली, आ बेटी, तू किसकी है? अक फलाने की, अक थारा कौन से गाम की? अक उसकी, थारा घर कित सी है? बोली कि म्हारा घर उड़ै सी है बेबे, उसनै जगह बता दी, चौपाड़ धोरै सै। हाँ। और तै बोली, कहे बेटी, मेरे तो छोरे का तेरे पै मन आ गया। हाँ। और तेरा गतले मैं बता ए दूं सूं। हाँ। और तै न्यू बोली कि आंटी, म्हारा थारा कोई मुकाबला कोन्या। हाँ। या बात बणे कोन्या। हाँ। हम तो इसे गरीब सैं कि म्हारे तो एक टाइम की रोटियां के भी लाले सैं। लाला सैं, हाँ। और तब बोली, बेटी, कोई बात ना, धन तो म्हारे भतेरा। हाँ। और तब ये घरां आई, बात करी, उसका बाप कहण लाग गया, अरे बोल्या, जब कितै इसी जगह तो हो कोई रिश्तेदार, कोई ऊं दो आदमी जाकर बैठण का रहा हो। बैठण का रहा हो। हाँ। और तै न्यू बोली, जब वो छोरा न्यू बोल्या कि मेरा तो और किसे गेल्यां तो मन मिलै ना। अरे जै आगे न्यू हो, अक अपणे घर में तमनै न्यू राखणा है, छोड़ा छाड़ी या बा मन ना मिलेगा, तब वे छूटेगी और के होगा। हाँ। अरे मेरा तो ब्याह करो तो इससे तो कर दो। हाँ, ना कुंवारो रहूंगा। हाँ, मैं और कराऊं कोन्या। हाँ। तबे उननै न्यू सोच ली कि एक रिंगटा सा, इतना धन पड़्या सा। हाँ। कोई बात ना, हम अपणे घर तै उड़ा परा लेंगे, कर लेंगे। हाँ। तबे वे गए वे, उका बाप खंदा दिया कि देख यार, तू न्यू करिए, पुचकारे आइए। हाँ। और तै न्यू बोल्या कि, बोल्या, देख्या भाळ्या। बोल्या, चौधरी साहब, हम थारी छोरी ने देखण आए सां। हाँ। न्यू बोल्या, थारा म्हारा के मुकाबला? हाँ। उसकी तो बेबे वो आप भी टीचर अर बहू टीचर। हाँ। अर उनके 21 किल्ले अर धन का कोई ओड़ ना। हाँ। अर तब बोल्या के थारा म्हारा कितना जो सुत्त कोन्या बैठा है। हाँ। लवा धोरै भी बात कोन्या। न्यू बोल्या, कोई बात ना, उस चीज ना हम संभाल लेंगे। हाँ। मेरे बेटे की इच्छा है तो हम वा पूरी करांगे। हाँ। वे राजी होगे। अक आच्छी ले, बेटी तो बढ़िया घर में जावे सै। छोरी के तो कर्म जोर दे रहा ना। हाँ, जोर दे रहा। और माँ की तो आत्मा शीली होगी। हाँ। हाँ। बेबे न्यू कर ली, उन आपणे घर में न्यू बतला लिए, बोल्या ब्याह करांगे किते इन गार्डनां में, शहर में। हाँ। और पैसा हम ला देंगे, रो न्यू जागी न करया। न करया सै। हाँ। और तबे पैसा ला दिया, खूब सुथरा ब्याह कर दिया। हाँ। खूब बढ़िया खाणे। और सब पड़ोसी न्यू कहवैं, न्यू किसने जाणिए, अगले ला रहे अगला ला रहा सै। अरे बोले, इसने के पा गया? हाँ। यो बढ़िया खाणा और वाटिका में ब्याह, और इसने के पा गया? हाँ, यो तो शराबी सै, किम छोड़ के ना राखियो। हाँ। तबे कोई ना आगी छोरी। वे छोरी इतनी तो संस्कारी। हाँ। अक वा सासू टीचर थी। हाँ। बेबे प्रेस करके ना उसका सूट और बेबे पाणी घालणा और उसका बैग वैग सब ठा के धर देवे। तो जीजी छोरी ने तो गरीबी देख रखी थी। देख रखी थी। हाँ। और बे न्यू कह बोल्या, मम्मी बाल मैं बाहूंगी ना, चोटी मैं करूंगी। और तबे इसी मन चढ़ गई। अक सारे कुणबे कहवैं, वा तो इसी मन चढ़ रही, वे ना खंदावें एक दिन भी। हाँ। और त घणे दिन हो गए। हाँ। इब उनका तो दोनों दारू पीवेंगे तो बेबे और टोटा आ गया। टोटा आ गया, हाँ। तो या इन साड़ी की करतूत जहाँ तक कहूँ थी, इन साड़ी ना आड़ा करतूत रची जी। हाँ। न्यू बोले, बाबू बेटा न्यू बतला लिए। हाँ। बोले, अरे न्यू कर ले ना। हाँ। अक उन धोरै इन पर दहेज का केस कर देंगे और म्हारा रुपये हो जाएंगे। हाँ। बोल्या अक बाबू न्यू कह देव्या करे। हाँ। छोरी गेल्यां वे लड़ते ना, कुछ कहते ना। हाँ, सुथरी ढाल रख। सुथरी ढाल रख, और वा क्यों आवेगी, वा तो ना आवे। हाँ। न्यू बोल्या, तरकीब तो मैं बता दूंगा। हाँ। बोल्या के? अक एक दिन तो दारू पी के तू जाया कर उनके घर, और एक दिन मैं जाऊंगा। और उनकी बेइज्जती होवेगी ना, हाँ। जब वे हमने गाल देंगे, हमने गाल देंगे, तुम्हारी छोरी के भी छो उठेगा। छो उठेगा। और ना तो उसने हम लिए आवांगे। हाँ। और तब बोले, वे न्यू में जाण लाग गए। हाँ। वे बोले, भाई, हम इज्जतदार आदमी सां, हाँ। म्हारा धोरै हाथ जुड़ा लो, हाँ। म्हारा पीछा छोड़ दो, तम म्हारा घरां मत आया करो। हाँ। और तब लेके एक दिन ही छोरी ने खंदा दो तो। हाँ। इब उनने न्यू सोची, हांडै आवेगी जीजी। हाँ। हाँ, जी, कुछ सोचा है करे। हाँ, तो खंदा दी। हाँ। अक बाबू बेटा बोले, अक तेरे सुसरे ने, उस बटेऊ ने गंडासियां तै काटांगे दारू पी के। हाँ। कहता तू न्यू कह दे, अक ये मेरे पर दहेज मांगे थे। हाँ। हाँ, जबरदस्ती आ भरवा। हाँ। तो वा उसने न्यू कर ली, उसकी तो इतनी ममता, न्यू बोली, मेरे तो बाप तै ऊपर मेरा सुसरा, और अपने आदमी ने मैं क्यूकर मरवा दूं? क्यूकर मरवा दूं? और ब्याह आ जागा, और बहू आ जाएगी, कम तै कम बिराणे लाल ना मरण तो ना देंगे। हाँ। और तब उसने सोच ली, बे एक झूठ या तो मन्ने बोलनी पड़ेगी। इब उस बोले, उनका फोन फान आया, बोले, भाई, हमने थारे पर केस करांगे। हाँ। बोला, म्हारे पर केस ही क्यों करे, एकदम यो के मतलब है? हाँ। बोला, ना, तमने म्हारी छोरी पर दहेज मांग्या है। हाँ। न्यू बोले, थारा धोरै दहेज? हाँ। बोले, उस बेटी ने दे फोन। हाँ। और तो दे दिया। हाँ। आए, बोले, तेरे पे हमने दहेज मांग लिया। हाँ। न्यू बोली, हाँ पापा, तमने मांग्या था। हाँ। न्यू बोल्या, बेटी, हम तो बेसाड़ा खत्म हो गए, तन्ने कह दी ना। हाँ। तो तम किते केस तो करियो मत ना। हाँ। और मांग तमने कितने रुपये मांगने हैं? उतना ही दे देंगे। हम तमने उतने दे देंगे। हाँ। बोल्या, 40 लाख। ओहो। और तबे उनके रुपये बतेरे थे। हाँ, उनके क्या ही कमी ना थी। ना था। हाँ। न्यू बोले कि ले, जब बहू ने ओड बड़ी झूठ बोल दी ना, हाँ। तो तू 40 भी जाण दे। हाँ। और तबे वे दे दिए, कोई बात ना। इब उनने तो 20 एक में तो घर बना लिया, हाँ। और उनने बाकी क्या ना फिर लाग गए उड़ान। हाँ। और तो उस छोरी, इब वो घर बने पाछै अर वो रुपये होए पाछै वो भाई भी ब्याह गया। हाँ। बहू आगी। हाँ। इब बहू आगी, तो बहू न ननंद कती नहीं सुहावे। हाँ। बोले, आड़ै पड़ी है, अपने घरां क्यों ना जा, या वा लागी वे रोज लड़ाई होण। हाँ। तो वा बोली कि तमने मेरा घर तो बिगाड़ दिया बाबू। हाँ। पर न्यू करो, मन्ने तम मेरे रुपये दे दो। हाँ। इसते तो अच्छा मैं किते शहर में जाकर गुजारा कर लूंगी। हाँ। बोले, म्हारे धोरे तो 1 लाख रह रहे सै। हाँ। ये तू ले जा। ला दिया पट्टी का। हाँ, तब वे लाख रुपये लेकर वा चाल पड़ी। हाँ। उसने बहुत सी लुगाई काम पर जाया करती है, धान धून लाण। बोली, आए काम पर मन्ने भी ले चल लिया करोगी। आड़े सी कोई एक छोटा सा कमरा मन्ने भी दिवा दो। अर तब ले बेबे ले ले। कमरा ले लिया अर धान लाण जाण लाग गई। हाँ। एक दिन के होया, उनने के खेत में पहुंच गई। अच्छा। उनने जमीन और किंघा ने ले रखी थी। अच्छा। उस बहू ने कदे खेत पहले देख नहीं रखे थे। अच्छा। तो धान लगाण पहुंच गई, वो छोरा भी उड़े न्यू देखण आ गया, बोले, आज तो अपने खेतां ने दो जने आ गए, बोले, चल ना रे, खेत देख के आवांगे। हाँ। वह धान लावे। अर तई उसने लिया वो छोरा पिछाण। हाँ। पिछाणे पाछे उसने न्यू सोची, अब तू बाथरूम का बहाना लेकर आड़े तो भाज लिए, पिछाणेगा तने यो भी। हाँ। हाँ। अर तो वो छोरा ने बोल्या, अरे देख, ऊपर तो के करड़ा घाम पड़ा, नीचे तो पानी। हाँ। अर दे गरीबी, बोल्या, के बड़े दानी थे वे तो। हाँ। बोल्या, मैं तो इन्हें 100-100 रुपये दी सूं, के हम दोपहरी में खा लेंगे। हाँ। अर तो सब ने वे 100-100 रुपये दे आया। हाँ। इब उसने सोची, चल्या गया, वा आगी उल्टी। हाँ। आगी तनी बोली, आए तेरे 100 रुपये रह गए। हाँ। तू तो लिए अपने 100 रुपये। हाँ। इतना वे गाड़ी में बैठ लिए थे। हाँ। बोले, ना, मैं ना लेती। न्यू बोली, वे दूसरी रे डट जा यार, रहेगी। दे जा। हाँ। तबे उन तारया शीशा। हाँ। और देख्या। हाँ, तो आए से। और तब बोल्या, तू? हाँ। तू आड़े के करे है? हाँ। बोली के, वैसे मेरी हालत देख ले, मैं के करूँ हूँ। हाँ। न्यू बोल्या, जिसी तन करी थी ना म्हारी गैल, हाँ। उसा तो तू भुगतेगी। और तब बोली के मैं एकले ने है ना, एक बात बताना चाहूँ सूं। ले वो दूसरा बोल्या, अरे, बोल्या, आजा गाड़ी में बैठ जा। वो दूसरा बोल्या, बोल्या, रे, खेत में कोई पां भी ना धरेगा, तू कित काम वाली ने गाड़ी में बैठा के चाल पड़या, हाँ। हमने बदनाम मत करिए। हाँ। बोल्या के तू थोड़ी सी आण चुप रह जा। और तो बोल्या, के बात हुई? न्यू बोली कि वे मेरे बाबू और भाई तो न्यू बोले कि बाबू बेटा ना गंडास्यां तो काटांगे। हाँ, उनकी साजिश थी। हाँ, और मन्ने ज्यां तो झूठ बोल दी, हाँ। अब तम कम तो कम जीनते तो रह जाओगे। हाँ। और तब बोल्या, अच्छा बे, वो कहता ममता फेर जाएगी। फेर जाएगी। हाँ, बोल्या, आज इसने सच्ची बता दी। बोल्या, तन्ने तुम्हारी जान न बचाई से। हाँ। और त जा अपनी माँ ने बोल्या, बोल्या, मारी। हाँ। बहू ले आऊं। हाँ। बोल्या, ए बेटा, मन्ने कोई ना चाहिए, बस मेरा तो वाए पसंद थी। हाँ। न्यू बोल्या, वाए ले दूं तो। हाँ। न्यू बोल्या, बेटा, घणी बकवाद करण की जरूरत ना से, वा तो होए तो म्हारे रवे। म्हारे रवे, इतनो झूठे ना लावे। लावे। न्यू बोल्या, मैं ले दूं तो। बोल्या, रे बेटा, ले दे तो और 4 साल फालतू जी लूं। हाँ। और तो जीजी शहर में ले गया, बतेरे रेडीमेड सूट सर पार्लर में ले गया। हाँ, कर दी। और जीजी इसी सुथरी तैयार करके ना, और ले आया, और ले आया। इब सासू ने देखी, सासू तो बेबे सांस नीचे का नीचे। ये तो भाई। हाँ, क्यूकर लाया फेर? और बे कसूती लिपट गई, ए बेटी, ए बेटी, तन म्हारी गैल के करी थी, ये म्हारी तो आज भी ममता तेरे में त ना गई है। और त न्यू बोल्या वो, अक माँ, इसका कसूर कोई ना। हाँ। इसने तो वह म्हारी जान बचाण खातर झूठ बोली थी। हाँ। और त न्यू बोली के बेटी, बहुत बढ़िया, तू तो इतनी बढ़िया से, अक तेरी एक झूठ 100 साच्यां तो ऊपर से। ऊपर से। तने म्हारी जान बचा दी। और तू तो पहले तो भी बढ़िया होगी। हाँ, ये और भी बढ़िया होगी। और त जीजी, वो तो इसे सुथरे तो रहण लाग गए और फेर अपना घर बस गया। और फेर उसने तो कदे न्यूए ना करी कि मेरा पीहर भी से। पीहर भी से। और तब एक एक इसा नशेड़ी बाप ये दारू पी के न बेरा ना अपनी औलाद गेल्या भी के करे। नशेड़ी ने पीण लागे पीछे कुछ नहीं दिखता। कुछ ना दिखे। दारू दिखे। ना औलाद दिखे, ना बीरबानी दिखे, ना घर, उसने तो सिर्फ वाए दिखे। अरे बेबे, दोपहर ढलते हैं, ओकी मारन लग जाए। ए, यूं तो न्यू सोचा सा, एक चाह का है, अब सुसरा यो ना छूटता। गलती तो घणी उनकी भी कोई। ओए, हो जा ना। और के।